केसवो न लेता हमारे पटन हाई कोटावा में। Music by पटन हाई कोटावा में। Mix by SP Nitish। अरे बेनी काहे धमकी तू आके हमरा घर पर चढ़ गेले बेटा अब हमारा नजर पर चढ़ गेले बेटा अब हमारा नजर। अरे बेनी काहे धमकी तू आके हमरा घर पर चढ़ गेले बेटा अब हमारा नजर पर। रोडवा पर मरबाऊ हम मरबाऊ नया लोटवा में। रोडवा पर मरबाऊ हम मरबाऊ नया लोटवा में। केसवो न लेता हमर पटन हाई कोटावा में। केसवो न लेता हमर पटन हाई कोटावा में। पटन हाई कोटावा में। केसवो न लेता हमर पटन हाई कोटावा में। रे काटी दे बबोडी जैसे काटह कमासरे। चिन्ही नहीं पैतौ कबो बाप तोरे लासरे। बाप तोरे लासरे रे काटी दे बबोडी जैसे काटह कमासरे। चिन्ही नहीं पैतौ कबो बाप तोरे लासरे। गोली सीधे मरबाऊ चाहे रहनी कौन खोतवा में। केसवो न लेता हमर पटन हाई कोटावा में। केसवो न लेता हमर पटन हाई कोटावा में। पटन हाई कोटावा में। नमूना रिकॉर्डिंग स्टूडियो राजगीर। केसवो न लेता हमर पटन हाई कोटावा में। रे पूरा खानदान के तोर करी देबो नासरे। हमारा से बड़ कोई ना हकई बदमासरे। पता कर ले कौन एरिया में। रे पूरा खानदान के तोर करी देबो नासरे। हमारा से बड़ कोई ना हकई बदमासरे। नीति ससुबोध फांसी देता तोर नरटवा में। केसवो न लेता हमर पटन हाई कोटावा में। केसवो न लेता हमर पटन हाई कोटावा में। जोर बेटा कर केस कहाँ कर रही। नमूना रिकॉर्डिंग स्टूडियो राजगीर।